झेरंडी लाट। ये वसंतेर लाटी रकाडे। हा। भगवानेर नाम अनंत छ, पण वो रूप एकच छ। हा। त्यानं वस्तुस्थिती देखा। हा। तेल कोरी कोर केरे था मोठा। हा। कोण आपण केरे था भाटा। बोल, बोल। वस्तुस्थिती। वस्तुस्थितीवर बोलू तू। हा। वस्तुस्थिती एकच छ, पण नामवर अनेक छ। हा। अनंत नामाने शोभला तो हरी। हा। या मुरारी या देह घावी। हा। वो देह घायेम वसापत छ, हा। पण देखेवाळो लागत छ। लागत छ। भगवान एकच छ। हा। महाराज, हा। पण भजन क्यो? हा। कोरी कोर केरे तारा ऊंचा। हा। कोण दादा केरे तारा चाचा। हा। पण रस भरो भाई। सबका मालिक है। अरे सबका मालिक है। बोल, बोल। बाटी उठवत, रोटी उठवत। हा। मनक्या जन्मेन आवत, काहीतरी ऋण लेन आवत। हा। ए, समाजेर ऋण, संतेर ऋण, भगवानेर ऋण, हा। आणि बापेर ऋण। हा। बरेचसे विषय हमें सांगेन मळे, आजचे आजचे वक्ता तमारे कार्यक्रम आए हैं। हा। हमारे समजो की भा, येरमाई काही श्रीमंत लोक छेनी, हा। भिकारी लोक छेनी। शाबास। सोन मालंत, मन मालंत। हा। वसंत भ्यावाला काही भिकारी छेनी। हा। येन 250 क्विंटल रूप आकच। हा, बा। जेरो घरदारिया पाच भाईरो औदर्य तो मोठो मनक्या छू। हा। पण जो लागला माझ्या, हा, छंदी, मी लागलो त्याच्या नांदी। या वन छंद छे। हा। वो तर हमारी बरोबरी रेवा छेनी। वा, वा। हमोर घर मेले, हमोर गाम देख मेले, हमोर परिसर देख मेले। शालू मनक्या छू, वो एरियारो। अरे। के वात छेनी। हा। केल्याने होते, परंतु केलेच पाहिजे हो, मनक्या बनेर प्रयत्न करा। हा। माणुसीच्या मत माणुसीच्या हो, भीक मागता प्रभू दिसला। भगवान कवळे के भगवान कन भेटायचं। हा। रातन विषय लेवो। हा। मनक्या आणि मोक्ष म्हणजे काही भा। पण मोक्ष आताच आहे। आपण मोक्ष मागेचा, पण संत लोक हू वात मागे कोनी। हा। लगन केले कसं? नको देऊ मोक्ष धन संपदा। हा, सुख संपत्ती देई मत सदा। सत्संग देही सदा। वा, वा। मोक्ष संतेर पगे हेटच। हा। सुख बी संतेर पगे हेटच। हा। आपण मनक्या बना। हा। पण भजन क्यो? हा। मनक्या हो रा, मनक्या हो, मनक्यारो काही तोटो छे। ए, मनक्यारी गरज पडी जाओ, मनक्यारो। आदमी क्या कहते हो, आदमी का तो बहुत दुकान है। हाँ। और जिस आदमी की जरूरत है, हाँ, वो आदमी का दुकान है। Step by step करेन। क्या गरज है? हाँ। क्या मन को अनु रकाडेन जावं। गंडू मन क्या है? वो निकल चले गए। हाँ, 12 टाइम वेगो। कति झालं? हाँ। टाइम वेगो। चाल। हाँ। एकादशी पर्व काळ आज द्वादशी, आज बारस। हा। कारण की रातभर नामदान करना क्या थोड्या वेळाना। वा। ओवडी कालामध्ये एवढी अन्नदान वेवाळो मारे मातोश्रीरो। हा, वाणी। खरं ना? हा। इतिहास कसं आहे? ई बघा बोला काय म्हणे लाले देवा गालो, देवा मेला गालो। बोला काय म्हणे लाले देवा गालो, देवा मेला गालो। नरदेही सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। ही अनमोल काया मळी। लाडेती वगावजो। पण नीती धर्मे जगाव। हा, नीती धर्म। कोनी बा? हा। कारण हो। आज मारो आगे वो मारो तो ए भैया, हा, हा। पण आवाज करा ना बोली बुढाने वाले कसा करानी कसा मेरा। अरे भाई वाह। नीती धर्मेन जगावजो। हा। ये आज मळगो छे। हा। आगे भरोसो के जायनी। सवार काई भरोसो छेनी। पण संत लोक केला, पुनरपि जन्म पुनरपि मरणम। वा, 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 वा। जननी जठरे शयनम। वा रे वा। पुन्हा पुन्हा जन्मेन आवज करतानी। हा, वा रा। आदरात कोणी? वा रे भाई वा। अरे भाई। देव सदरे नया रो मर जाना हुबो करो, तोरा मला प्रेम गा दे। जड अंड स्वदेह आणि उद्भिज चार खंडमे बेटा भगवान निवडून काढो। वा, वा, वा। भक्ती विने जिने जळो राजीरमाने संसार भोगणे दुःख डोळा। वा रे वा, वा। लक्ष योनी विषा माझे घ्यावा, जलते भोगाव्या 9 लक्ष। हा, वा। 11 लक्ष योनी किड्या माझे घ्यावा, 10 लक्ष होव्या पक्ष्या माझे। वा, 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 वा। 30 लक्ष योनी पाशी पाषाणा घडी, मानवा भितरी 4 लक्ष। हा, एवढी मंडपे निघल्या 70 एवढी मंडपेमा। नामा म्हणजे पुरा झाला नरदेह अंतयाचा। येणे उड्या गाव, येणे उड्या गाव। वा, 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 वा। असो आपला जन्म मळो। जन्म मळो। खरं? हा। नीती माझे खेळ कसा। वा, वा। नीती जगा धामे उजो भगवान भुलागो, सगा देरो सारा दीवाना गो। भगवान रे रोगी दादा। नीती म्हणजे केर काय ध्यानेम रकाडजो, वो पांडवेर इतिहास जाणजो। हा। पांडवेर नीती एकदा भगवान द्वारकेच्या राणा पांडवा घरी। पांडवा घरी। भगवान भक्तेकर काम काय सारो। हवा, हवा। हातरात कोणी बापच आहे। वा रे वा। कारण हवा। इतिहास कसं अनमोला खाया बाबे देवा। भगवान आपण मुंडो दिनो। हा, मुंडो मिठो बोले दिनो, भगवान नाम सुमरण करे दिनो। दिनो। हा, धर्मेन दिनो, पग तीर्थेन दिनो। तीर्थेन दिनो। कोनी बा? हा, बरं। जता प्रेम दिनो खरा की धर्म जगाला प्रेम अर्पावे। अर्पावे। जता मानेर मुद्रा मला हाकेनी बलाये। हा, वा। वो तो हाकेत बला लो। वा, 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 वा। हातरात कोण आहे? हा। हे ये तो हमारा घरचा पदावो शोभाया। ओ भाई बोल। आणि ती परधाया लता मी वराया। हरी रोगी दादे बाबे। येथील गुरुराजे। हा। पहावया निर्मळ मंदिर माझे येथील गुरुराजे। गुरुराजे। तो निर्मळ घर जाय पदवोरी शोभाय। हा। आणि ती पणाय लक्ष्मी बनाय। वा, वा। तोन मन पावजाय फणाचे मळजाय। हा। सात पिढी भोपाळ उधरण चली जाय। वा, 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 वा। कोनी बा? हा। अशे तराचे भगवानेर भजन छे। हा। नवल देखो देखा जाणे रोजा। हे भाई नवल देखो देखा जाणे रोजा। आग दोरा मारो रे यारा देवा हो। हा, ये नंतर आपण वाट देखरे छो कोण? कुंभी आतेर माणिक महाराज येनूर भजन सादर करिय। बारा जे बेटेले छे कोण? मार प्रेमी, मार भाईगोत, आता आपण कार्यान आये छा। ये कार्य सारू आपण मंडपेम बेसे तो ये कार्यारो शोभा वाढिय। कारण मार सेन विनंती छ, आपण आपले मंडपेम बेसणो आणि माणिक महाराजेर आणि ओनूर वाणी माईती याडीर उपदेश सांभाळणो।